केरा नारियल ले ले बाहरी पूजा के सामान हो, बाकी इनकर रहता ना माई पे ध्यान हो। केरा नारियल ले ले बाहरी पूजा के सामान हो, बाकी इनकर रहता ना माई पे ध्यान हो। 4 दिन बीतल अभी 5 दिन बाकी हो। 4 दिन बीतल अभी 5 दिन बाकी, तले बिचही में बदलल विचार ए दादा। छोला खाती छुअता के लाड ए दादा। करे ना पसंद इनका भगती भजनिया, बाजीगर देहाती गावस इनके कहनिया। करे ना पसंद इनका भगती भजनिया, बाजीगर